राम राम सा। आज मैं थाने धर्मीराज री बात हुणाऊं, आप जरूर हुणजो धर्मीराज री बात। तो दो देराणी जेठाणी होती, दो देराणी जेठाणी होती, जको जेठाणी रे घर में तो आपरे गायां ने, भैंयां ने अरबों खरबों माया होती। जेठाणी रे घर में तो घणी होतो, पण देराणी रे घर में कसलो ही हो। छोटी मोटी एक गाय ही, अन घणो तो घर में हो कोनी। पण कई है, जेठाणी तो कई है, हली धन री धायोड़ी जको गरबीजोड़ी हली होती। अन देराणी तो बिचारी आपरे घर में घणो हो कोनी, तो ये आपरे धर्म पुण्य हाथू आपरे थोड़ो घणो हो तो थोड़ो घणो ही बांटती। तो वा आपरे रोज सुबह नो नेम हो जका आपरे धर्मीराज ने दूध पावने जावे। धर्मीराज ने दूध पावने, आज तो के दूध के भेळो करन ले जाऊं के मैं धर्मीराज ने पाऊं के। इतना दिन तो के धर्मीराज री बात कही, हमें धर्मीराज ने के दूध पा दूं तो वा के। तो उणने कह्यो, जेठाणी कह्यो के ओहो, के म्हारे तो के गायों न भैंयों न दुआड़े के एड़ो जड़ जड़ दूध है, अन इने जके पतलो एड़ो के दूध है, पाणी ऊंचो जको के धर्मीराज के आणो परो पिए। तो ई वा जेठाणी है जको मेणो मारियो, तो ई वा देराणी आ बोली, आप जावे धर्मीराज ने दूध पावने। तो वा आप धर्मीराज ने दूध पावने जावे न के वा धके गी न के एक बोड़ी आई, बोड़ी आई के ए बाई बेत्याण कुण है, हिद जावे के रिंद रोई में के, जक थोड़ो के म्हारे के बोड़ी हेठू फू काढतो जा, जको के म्हारे के कोई आवे तो बाड़ा कोई के बोर खावे के। तो वा बोड़ी हेठा के, हाँ बाई, एक सोडन के 10 बार काढूं। तो वा आपरे बोड़ी हेठू है कसरो काढ परो न आपरे धके बेगी। धके बी न के एक आई खेड़ी, खेड़ी आई न के बाई कुण है बेत्याण के अठी आ के म्हारे खेड़ी हेठे कांटा घणा पड़िया जक म्हारे खेड़ी हेठू कसरो काढ दे के, जक कोई आया गया के बाड़ा के होरा खावे खोखा के। तो के काढ देऊं बाई एक सोडन 10 बार के। तो उण खेड़ी हेठू कसरो काढ दियो। धके गी न एक नाडी आई, नाडी आई न के बाई बेत्याण कुण है के पाणी पीती जा के म्हारे नाडी मुं के, जक म्हारे नाडी रो पाणी के भले ही कोई पिए जियो के। तो वा आपरे नाडी में पाणी आपरे डब्बो भरन पी लियो, पी परी न धके गी परी। धके गी न के आई विणुकड़ी, विणुकड़ी के बाई कुण है, भारियो मरूं के रू घणो म्हारे माथे रू लेती जा के। तो के बाई रू घणी ले जाऊं एक सोडन 10 बार, तो के म्हारे थोड़ो झाड़ू काढ दे, अन रू लेन जाजे परी के पाछ जावती के। तो के बाई हूँ तो धर्मीराज ने दूध पावने जाऊं के। तो दूध पावने जावे जण के बाई म्हारे की कहती जाजे के बाई हूँ भारियो मरूं, कोई रू नी ले जावे के म्हारे बिणोकड़ी माथू के। तो के मैं कह देऊं के। तो धके गी न के एक होइंड है, जको घटी रा पुड़िया घालियोड़ी भारियो मरे ऊभी। जण कह्यो के बाई बेत्याण कुण है, म्हारे थोड़ी घटी नीची मेला दे पुड़िया के, भारियो मरूं के, जको के भारियो मरती रहूं के। तो के हूँ तो बाई जाऊं धर्मीराज ने दूध पावने, लो उतरा दूं के। तो वा होइंड रे पुड़िया उतरा दिया नीचा। धके गी न एक सरप बैठो के ए बाई बेत्याण कुण है के मने दीहे कोनी के। तो के हूँ तो कुण ही कोनी, हूँ तो जाऊं धर्मीराज ने दूध पावने। तो धर्मीराज ने दूध पावने जावे पण म्हारो ही कहजे के म्हाने के काई दीहे कोनी के, कोसली को उतरे नी के। तो के कह देऊं। तो वा आपरे धके गी परी, धके गी न के वो धर्मीराज है जको एवड़ रो गवालियो बणियोड़ो, धर्मीराज है जको एवड़ रो एवालियो बणियोड़ो, नाडी री पाळ लारे एवड़ सरावे। एवड़ सरावे न की के बाई कुण है के थू के कठू आई के, के हूँ तो कठू ही को आई नी, हूँ तो जाऊं धर्मीराज ने दूध पावने जाऊं के। तो के बाई आज को दूध मने ही पा दे के हूँ ही भूखो हूँ के। तो के इनो हम कोई थे ही पी लो के, हूँ आज नी तो हवारे पाऊं धर्मीराज ने के। तो उण आपरे दूध पा दियो गवालिये ने। गवालिये ने दूध पायो, वो आपरे दूध पी परो न के जको दूध पायो मने के थने भगवान घणो देवे के। वा धर्मीराज आप रूप करियो के मैं बोल थने तूठूं के काई मांगे के। तो के बापजी हूँ तो की मांग जाणू कोनी, देवे जको ही दे दो। तो धर्मीराज आप थोड़ा मोती होता जका सरी में घाल दिया के हम ले जिया के ए थारे घणी होई के। तो वा कह्यो के भाई हूँ के आई रस्ते में जण के एक सरप आयो हमा, जक मने के म्हारे कोसली को उतरे न जको के म्हारो ही कहती आजे धर्मीराज ने के। तो के हाँ परे कोसली उतरे यूं कोनी के वो आगोतर रो अगले भाव में राजा हो जक किनी धन बांटियो कोनी जण आंधो होयोड़ो है, जक हम थू हाथ लगाए जण के वो आप ही कोसली उतर जाई के। तो वा यूं करन वा, तो के एक धके की होइंड है जको गले में घालोड़ा के घटी रा पुड़िया न के मरे तो वा के म्हारो ही कहता आजे के भाई ये धर्मीराज ने, जण के वा अगले भाव में के लुगाई होती, तो किने के आटो घालियो कोनी जणो के वा भारियो मरे के। तो के धके गी ने खेजड़ी है, जके खेजड़ी कोई खोखा ही को खावे नी, के कसरो होतो जके मैं बोर आगो नोख्यो न खोखा खारा होवे के, तो खारा होवे तो अगले भोम के किनी या तो के किनी मगते जोगी ने कोई जिमायो कोनी, जणो के उने खोखा कोई खावे कोनी। तो कम थू ये थोड़ा खोखा ले जाजे सुगन जको के खाई जण के हेंग खावण ढूक जाई। तो के मैं धके आई, बोरड़ी आई जके बोरड़ी रे बोर के, बोरड़ी के मारे कोई बोर को खावे नी, जके मैं फू काढ़ न आई न के बा के बोर खा के, तो के थू खा लीजे के वा धर्म पुन करियो कोन जण कोई खावे कोन। तो के एक नाडी आई जको नाडी में पाणी कोई पिए कोन, जको मन के थू पीन जा जको भले कोई पी। तो के भाई आ नाडी है जकी किनी के लोटो भर पाणी पायो कोन, जणो के हमें के अगले भोम लुगाई होती पाणी को पायो, जणो मीनो पाणी कोई पिए कोन के थू जान धोबो भर पी जणो के हेंग पीवण ढूक जाई। तो वा आपरे पहला आयो सरप, सरप रे हाथ लगायो ने कोसली उतर गई। जण सरप के बाई हाले जेको धन ले जा के मारे प्याल में घणी पड़ियो। तो के बाई हूँ तो प्याल में जा जाणू कोनी, मन लान दे दो। तो सरप आपरे घणी माया होती, तो घणी दीनी, सरीर में घाल ले ली। धके आई इनके होइंड कह्यो के बाई के थू के मारे भार उतरायो, जको ले के हाले जको के मारे खने के पूजत कई है कोनी ने जव घालूं जको ले जिया के। तो बे लेन आ गई होइंड खनू, अन धके आई, धके आई के खेजड़ी ऊभी के बाई खोखा के खूंटन ले जा के। तो आपरे खोखा सुग परा ना आपरे साल में घाल लिए, लिए उरी आई बोरड़ी के ले बाई ले जा के बोर ले जा। तो बोर खोळो भर दियो। धके आई नाडी आई, तो नाडी में पाणी पी लियो, पाणी पी लियो ना आपरे घरे आ गई। घरे आन वे हेंग बोर ने होता जको खोखा ने होता जको हेंग ने तो हीरा पन्ना बन गया। हीरा पन्ना बन गया, न होइंड खनू जव होता थोड़ा घणा जको ले नहीं जको हेंग मोती बन गया, पूरा ही मोती बन गया। न के वा आपरे घर में अरबों खरबों माया होगी। तो उने जेठ रे जको टाबरिया दौड़ दौड़ आया के अरे अरे काकी रे घरे इतो धन के काकी कठू लेन आई? के मैं तो गई धर्मीराज ने दूध पावने, जण के मने धर्मीराज तूठिया के। तो के मारी माँ ने केवूं जको के दूध पान आए जण तूठी के। तो वा तो के हूँ ही जाऊं के उने तो के गाय रो के दूध पतलो पतलो होवे के कोई पावे, मारे भाइयों रो दूध जड जड जको हकरो दूध पान आऊं हला तूठी के। तो वा आपरे खाती खाती भाइयों ने गयो दूध ना कलसियो भर दूध ऊनो ऊनो दूध हो जको तमड़ो भर देगी। धके गी न के बोरड़ी आई के बाई फू बोरती जा के मरे रो केड़ा फू बोरे, एड़ा काम करिया वो तुम्हारे घरे घणी आ के मारो तो कोई आज बोरे न कोई काल बोरे, हूँ धर्मीराज ने दूध पावण जाऊं। धके गी न के खेजड़ी आई के बाई तू कुण है बहती और फू बोरती जा के ए बाई एड़ा काम करियो मारे घरे घणी आ के मारो तो कोई हुए ना, तो हूँ तो जाऊँ धर्मीराज ने दूध पावने। धके गी न के नाडी आई के बाई पाणी पीती जा, कुण है के? के एड़ा करिया वो मारे घरे घणी, एड़ो नाडी रो पाणी हूकलो कुण पिए के, हूँ तो मारे जाऊँ धर्मीराज ने दूध पावने। धके गी न के सरप आयो के बाई कुण है मारे के कोसली के माथे के आईड़ी, कोसली आईड़ी माथे मने दिए कोनी जको के कुण है के थू के आगो मरे, एड़ो कोई खाई के, हूँ तो जाऊँ धर्मीराज ने दूध पावने। धके गी न होइंड के बाई भारियो मरूं के मरो रे आगा केड़े होइंडो, होइंडो केड़े आवे, हूँ तो जाऊँ धर्मीराज ने दूध पावने। धके गी न वो एवड़ एवाळियो हागी धर्मीराज बणी वाला ऊभा के बाई के आज को दूध बाई मने ही पा दे के आगा मरे के एड़ा के केवाळिया फिरे के, हूँ तो धर्मीराज ने दूध पावण जाऊँ, खने हूँ तो पाऊँ कोनी। वा यूं करियो न के उने तो हेंग वो दूध उपणियो जको वा बळण ढूकी, अपने आप दूध उपण गो तंबेड़िया में। तो वा बळण ढूकी, बळती जळती पासी आई, पासी आई न वा सरप कह्यो के मरे के कुण है कसावण, आगी रे आगी बे माऊ के। तो धके गी न के वा होइंड आई गई के मरे आगी रे माऊ आगी बे। तो उने कोई नी बुझावे, बळू जळू बळू जळू करती आवे। तो वा खेजड़ी खन आई न के खेजड़ी के बाई तू आगी रे कसाण पापण कुण है, नेड़ी क्यों आवे? तो आई नाडी खने के रे माने के बळती रे बसाओ, नाडी के आगी मर के पापण के आगी बे के मारू के। तो धके आई बोरड़ी खन आई तो बोरड़ी के मरे आगी पापण के रस्तो छोड़ दे अटू के। तो वा बळती जळती आई घरे, घरे आन तंबेड़ियो पटकियो, मरो रे बाळ दिया रे केड़ो दूध पावण गी धर्मीराज ने। जण उण देरोणी कह्यो के भाई हूँ तो मारे हासे मनू के भाई पावण गी, अन थे के मन में कुटलाई राखी, हूँ तो मारे के वो एवाळियो तो उने दूध पावे जण हुई धर्मीराज प्रगट हो गया के, तो के हूँ तो उने पायो कोनी, जणो के मारे तो इयो होयो के, तो के भाई हासे मनू के पायो हो तो होतो के, तो भाई वा जेठोणी कह्यो के भाई मने माफ कर के, मैं भाई गलती करी। तो आ होती सा धर्मीराज री बात, जेठोणी पायो जणो तो पावने पायो कोनी हावळ। जणो जेठाणी ने तो बळू जळू करती पासी आई, देराणी है जको हासे मन दूध पायो धर्मीराज ने, धर्मीराज तूठिया। तो सा धर्मीराज देराणी ने तूठा जड़े हेंगो ने तूठे, देराणी जेठाणी ने रूठा जड़े किने ही नी रूठे। आ मारे धर्मीराज री बात होती, आपने केड़ी लागे, लाइक करने आप शेयर करजो, सब्सक्राइब करनो आप भूलजो मती। हाँ, राम राम सा।